तो गुरु लोगन, कैसे हो आप मन? देखो, आज बात करथन हमन सरई मूवी के बारे में। और सरई मूवी एक ऐसे मूवी है यार, ये मूवी हा आनंद मानिकपुरी के एक विजन हरे। वो ह एक अलग तरीका से ये मूवी सोच के बनाए हावे, ओकर विजन ही कुछ अलग हावे। ये मूवी में आप मन ला कॉमेडी, सस्पेंस, थ्रिलर, सब चीज भरपूर देखे बर मिलही। अउ भाई, शुरू से लास्ट तक तो कॉमेडी देखे बर मिलहीच, काबर कि ये मूवी में ना सीजी मिथुन हावे, जेकर कॉमेडी है ना, बहुत ही मजा आने वाला हावे। अउ भाई, ये मूवी में तो सस्पेंस भरपूर रही, लास्ट तक ये दिलचस्पी बना के रखही, ये तो ट्रेलर से ही पता चल। देखो, ये मूवी के ट्रेलर ला देखे हो तो ऐसे लगिस हावे कि ना, ये मूवी के फर्स्ट हाफ है एक अलग जोन में देखे बर मिली। तोला नहीं छोड़ंव, किरिया खवा ले तोला नहीं। अउ सेकंड हाफ है एक अलग जोन में देखे बर। आथे जंगल के मर्जी से साहेब। कुछु हे ओ मेर? देखो, ये मूवी में आप मन ला ना कॉमेडी के साथ साथ डर के भी एहसास होही, जो कि ये मूवी में बहुत अच्छा तरीका से दिखाही। जैसे कि साउथ मूवी में देखे हन हमन कंचना मूवी, ओमे आप मन ला डर भी लगथे अउ एकदम कॉमेडी फनी अंदाज से भी दिखाए जाथे अउ देख के मजा भी आथे। वैसने ये मूवी में भी दिखाए जाही, ऐसे लगथे। देखो यार, ये मूवी के बारे में उतना ज्यादा बात तो नहीं करूँ, काबर कि ये मूवी बर मैं बहुत ही ज्यादा एक्साइटेड हावों अउ ये मूवी ला मैं थिएटर में जाके ही देखना चाहत हावों। तो चलो, आप मन बताओ, ये मूवी ला आप मन कहाँ देखना चाहत हावो, यूट्यूब में कि थिएटर में? कमेंट में बताओ। अउ अगर आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर लेव यार, काबर कि मैं मूवी से रिलेटेड वीडियो बनाते रहथों, भले लेट से बनाथों लेकिन बनाथों जरूर। तो चलो, आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तभी तो अभी के लिए जय जोहार। तोरे हाँसी बतावत हे सबला, तोर बंधाए हे मोर से पीरतिया।